अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। गुलनु माशुमानो उर्दू कायदा अलकरीम पब्लिक हाई स्कूल एंड कॉलेज द तरफना तासु ता पद्वेम क्लास के हरकले वायम। गुलनु माशुमानो द हमेशा द पशांते पदे क्लास के तासु द पारा नन बमुंगा इंशाअल्लाह द हुरूफो मुतालिक द्वेम सबक वायु। जमुंग द्वेम सबक दे पसफा नंबर 3 मांदे यानी मख नंबर 3 द्रेम मख। गुलनु माशुमानो पदे के बनन मुंग खपल सबक ओड़ांदी बूजू और जमुंग सबक दे हुरूफ तहज्जी यानी हुरूफ इज द कोल और वगा पेजंदल। पदे के दटोलना द्वेम सबक के अवलने हर्फ जमुंगा दे पे पे हर्फ पे। गुलनु माशुमानो यौ फीवी और यौ पीवी पफे और पप्पे के फर्क थे। मसलन पे चिकला मुंगा वायु न जमुंगा शुंडे कचरी मुंग मखता दासे पतली के खौर की दू और पे वायु आगाबा हवा न की जमुंग खले न हवा न रोजी आगा खौर बा ना लुजी और कचरी मुंग फे वायु न आगा हवा बा दखले न रोजी आगा खौर बा अलुजी न दाबा मुंग सिंगा वायु पे से पतंग ता सोगोरे पे से पतंग दा सिंगा दे द किश्ते पशांते और मागा शान द बे पशांते के हर्फ ते और द दे दलांदे द्रे नुक्ती दी पे ता सुवाए टोल पे पते जुवाए पे से पतंग पे से पतंग। बादिवा गुलनु माशुमानो बादिवे तपा उर्दू के पतंग हुई और दादा द कम हर्फ न शुरू कीगी द पेना पे से पतंग दाशान वरपसे चे कम जमुंग हर्फ ते आगा दे ते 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 उमागाशान द किश्ते पशांते के द हर्फ यो हिस्सा दा और ददे पमियंस के दो नुक्ती दी ता सोगोरे दो नुक्ती दी थे हर्फ थे सी तितली ता सोगोरे ददे नमुंग सरा लफ्ज कमियो जोड़ शेवे दे तितली तितली पुलपुला कहता हुई पर उर्दू की वर्ता तितली हुई ते से तितली हर्फ थे तसुआ गुलनु माशुमानो ते से तितली और दाशान जमुंग द्रेम हर्फ दे टे हर्फ टे बेवाए टे से टमाटर टे से टमाटर जमुंगा दाटे के द बे पशांते दे उमागशान किश्ते वाला हिस्सा दा किश्ते पशांते दा और ददे पमियंस की वड़त वाली कले शेवे दा तासो गोरे वड़त वादा नो दाबा मुंग सिंगा वायु टे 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 से टमाटर तासो गोरे ददे टमाटर लफ्ज न चिमंग दा मिम अलिफ टे और ए कटकू न दाबशी सिर्फ टे पातिशी न मतलब दादे चे द टमाटर लफ्ज पा अवल की मुंग सरा हर्फ टे लिखले शेवे दे ददे न मुंग सरा कम लफ्ज जोड़ शेवे दे टमाटर दकाशान तितली चिकलते नमुंग नोर हुरूफ कटकू न सिर्फ ते बपातिशी तितली दगाशान पतंग चिकलते नमुंग नोर हुरूफ कटकू न दावा मुंग सारा सिर्फ पे पातिशी मतलब दादे पे से पतंग ते से तितली टे से टमाटर बेवाए गुलनु माशुमानो पे से पतंग ते से तितली टे से टमाटर। गुलनु माशुमानो दा खुतासु उलिदल चे पलिकलो बांदे दा सिंगा खकारी हुरूफ उस बदा मुंगा लिकू द लिकलो तरीका बा मुंग इज दकौ न दा आगे दा पारा मशरानो तदा ख्वास्ते चे माशुमानो सारा पूरा कोऑपरेशन की और उमागा शांति द पेंसिल पा मदद सारा पा उर्दू काफे के चे कमदेनो पा अवलनी लाइन की दुई त उली की और बिया वर्ता कचे की बिया बेदा माशुमान टोल पेज पयो यो हर्फ सारा डकई او چې کله دوی دا ټکی لیکي نو دا ور سره په خوله باندې وایي.
زمونږه لومبنې د دې سبق لومبنې ټکی دی پی. تاسو وګورئ د ښي طرف نه به شروع کې ګس طرف ته به داسې بوځئ او بیا به لږ شانته کې باره کې. د دې د لاندې 3 نقطې دي، د بې د لاندې 1 نقطه او د پی د لاندې 3 نقطې. دا د حرف پی. بیا ورته وګورئ د ښي طرف نه به داسې شروع کې او ګس طرف ته به بوځئ. بیا به د دې د لاندې 3 نقطې وکړئ. د نقطو دا خیال ساتئ چې دا بالکل د دې حرف د لاندې وي او 3 واړه نقطې د یو بل په شانتي وي، یعنې یو شانتي وي. ټیک شو؟ زمونږ دویم حرف دی تی. تی به مونږ څنګه لیکو؟ دا تی هم د دا کشتۍ په شانتي کې حرف حصه د ړومبنې د ګس طرف نه ښي طرف ته. ټیک شو؟ خو د دې په منځ کې 2 نقطې دي. دې ته څه وایي؟ دې ته نقطه وایي. دغه شان بیا ورته وګورئ حرف تی. تی سي تیتلی. د ښي طرف نه به شروع کې او ګس طرف ته به بوځئ. ګس طرف ته به نه شروع کوئ، الټا طرف نه به نه لیکئ، دا بیا غلط دی. ټیک شو؟ زمونږ دریم کم حرف دی د نن کلاس د نن سبق، هغه دی ټی. پی تی ټی. داسې وګورئ دام عمقه شانتې د ښي طرف نه شروع کوئ، آسان ښکلي ښکلي لیکئ، صفا صفا لیکئ، د صفای خیال ساتئ. د دې په منځ کې وړه توا ده، داسې وړه توې به د دې په منځ کې ولیکئ. اول د بې په شانتې شکل او بیا وړه توې. دې ته څه وایي؟ ټی. حرف ټی. بیا ورته وګورئ حرف ټی. ټی سے ټماټر. टे से टमाटर. पे से पतंग. ते से तितली. टे से टमाटर. دا ستاسو په کتاب کې هم دي، نو دا به تاسو په کاپۍ کې ښکلي ښکلي خوشخطه ولیکئ انشاءالله. د نن کلاس دا سبق و، نو انشاءالله را روان کلاس کې به که خیري بیا ملاقات کوو. او چې نوی کلاس تر څو پورې نوي راغلی نو تاسو په دې ړومبني کلاس باندې زیات مشق کوئ، پریکټس کوئ. د مشرانو خبره منئ، د صفای خیال ساتئ، په کور کې اوسئ، د خپل ځان خیال ساتئ او د مونځ او دس پابندي کوئ او مونږ هم په دعاګانو کې یاد ساتئ. السلام علیکم. د الله په امان.